जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना करम डंडी मेन्तोन। एरा, करम डंडी जे रई, इद हूँ लोक डंडी हिके। हाँ, इदिन CGL गही सिलेबस नू अक्कुन सजका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही सिलेबस नू हूँ सजका रई। तो इन्ना एन निमन करम डंडी मेन्तोन। एरा, डंडी गही लिरिक्स निमा गे कमेंट बॉक्स नू चिलहोन। नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही सिहुट ननके। हाँ, तो एरा, डंडी गही रागे ई लेखा रई। ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, जो ख़ेख़रा दिरा बानय हो, जो ख़ेख़रा दिरा बानय। ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, जो ख़ेख़रा दिरा बानय हो, जो ख़ेख़रा दिरा बानय। ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, जो ख़ेख़रा दिरा बानय हो, जो ख़ेख़रा दिरा बानय। ई चिड़ा चिड़ा जोख़ गैसी लगा बानय, चिड़ा चिड़ा जोख़ गैसी लगा बानय, पचगी जोख़य निवय तोड़ा बानय हो, पचगी जोख़य निवय तोड़ा बानय। ई चिड़ा चिड़ा जोख़ गैसी लगा बानय, चिड़ा चिड़ा जोख़ गैसी लगा बानय, पचगी जोख़य निवय तोड़ा बानर हो, पचगी जोख़य निवय तोड़ा बानय। ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, जो ख़ेख़रा दिरा बानय हो, जो ख़ेख़रा दिरा बानय। ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, ई खेल कोटर काड़ी मन चाड़िम चीको, जो ख़ेख़रा दिरा बानय हो, जो ख़ेख़रा दिरा बानय। ई चिड़ा चिड़ा जोख़ गैसी लगा बानय, चिड़ा चिड़ा जोख़ गैसी लगा बानय, पचगी जोख़य निवय तोड़ा बानय हो, पचगी जोख़य निवय तोड़ा बानय। ई चिड़ा चिड़ा जोख़ गैसी लगा बानय, चिड़ा चिड़ा जोख़ गैसी लगा बानय, पचगी जोख़य निवय तोड़ा बानर हो, पचगी जोख़य निवय तोड़ा बानर। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन मेंजकर हन और झोकचकर हन। हाँ, एरा, डंडी निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।